અને હું ડાયરેક્ટ જુનાગઢથી આવું છું, કીર્તિભાઈની રાવટીથી જ, અને સીધા પ્રકાશભાઈની રાવટીએ જેવો આવ્યો એવો અહીં ગિરનારના દર્શન થઈ ગયા. આજે ગિરનાર ખડો થઈ ગયો સંતો. ભાઈ ભાઈ તમારા પ્રેમને, તમારા ભાવને. હવે એક નાનકડું ભજન પ્રકાશભાઈનો આદેશ છે એટલે બે વાણી જી, કે જે રાજસ્થાનના શબ્દો 35 વર્ષ પહેલા મેં ગુજરાતની કેસેટમાં મૂક્યા હતા. संत मिलन को चालिए तजी मोह माया अभिमान, अरे वो तो जू जू पग आगे धरे तो कोटि के यगन समान. साउंड ऑपरेटर के पास में जितने भी भक्त खड़े हैं उनसे निवेदन कर रहा हूँ, साउंड सिस्टम बंद हो जाएगा. आपसे निवेदन थोड़ी सी वहां जगह बना ले. आप आगे जो खड़े हैं आपसे भी निवेदन कर रहा हूं, बैठे. इतना सुंदर ये कार्यक्रम चल रहा है पूरी मर्यादाओं के साथ, अनुशासन के साथ. तो मेरा आप सभी से निवेदन रहेगा, आप सभी जहां जगह मिले एक बार बैठ जाए. भैया आप भी बैठो एक बार. बीच में जो खड़े हैं आपसे भी निवेदन कर रहा हूं, बैठ जाए आप सभी. बहुत सारी जगह है, पुलिस प्रशासन का पूरा सहयोग आज के कार्यक्रम में मिल रहा है. और मंच पर संतों के अलावा, अतिथियों के अलावा जितने भी भक्त मंच पर बैठे हैं, आपसे मेरी हाथ जोड़ के निवेदन है वह यह जगह बिल्कुल खाली कर दे. मंच क्षमता से अधिक भर चुका है. आपसे निवेदन कर रहा हूं, जो अतिथियों के अलावा, संतों के अलावा जितने भी सज्जन बैठे हैं, जब तक आप यहां से उठोगे नहीं तब तक कार्यक्रम यहां से आगे नहीं बढ़ेगा. पहले एक बार मंच पूरा खाली कर दे. आप सभी से निवेदन कर रहा हूं, बोल शिवगिरी जी महाराज की. ये जोश, ये उत्साह, ये उमंग गुरु के प्रति जो समर्पण का भाव है, क्योंकि जब आप लोगों की शक्ति देखी, और आसमां को निहारती जमीन देखी, इतिहास गवाह बन गया है. शिवगिरी जी महाराज के भक्तों की इतनी जबरदस्त भक्ति देखी. વાહ, આપણા એલાઉન્સર સાહેબે જે વાત કરી એ બધા નોંધ લેજો સ્વજનો, કારણ કે બહુ ભીડ થઈ જાય, મંડપમાં હલાહલ થઈ જાય તો કાર્યક્રમ બગડી જાય. એના માટે આપણી જવાબદારી છે. એટલે બાપા બધા આજે એમ ગોઠવાઈ ગયા એમ હલન ચલન ન થાય, કારણ કે આ તો જેમ કીધું એમ ઐતિહાસિક ભૂમિ અને ઐતિહાસિક કાર્યક્રમ. तो कटड़े सुआवे, अरे कानो कानो कानो, कटड़े सुआयो कान जी कटड़े सु, राधा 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 रानी, राधा रानी राधा रानी. कटड़े सु आवी गयो आवो शिवगर जटाधारी. तब मुरली बजावे, तब डमरू बजावे, बाबा मोरली बजावे, बाबा डमरू बजावे रे, बाबा मोरली बजावे रे, बाबा शिवगर जटाधारी. सुवायो रे मारो शिवगर जटा, कान जी जरुकाती राधा राधा रानी. पहाड़ोથી આવી ગયા આવો શિવગર જટાધારી. પહાડો તું આયા રે મારા શિવગર
જટાધારી આ સુરથી આવ્યા રે આવો શિવગર જટાધારી ડુંગર સુગાયા રે મારા શિવગર જટાધારી બબ મોરલી બજાવે બબ ડમરૂ બજાવે બબ મોરલી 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 પણ કેવી મોરલી જય હો ભુવાભાઈ જય હો. આ કપાસિયા વાહ ઓજી રે ઓ એ 14 વર્ષના કાનજી હતા 16 વર્ષના રાધા 14 વર્ષના કાનજી ને 16 વર્ષની રાધા એવા 12 વર્ષના હતા બાબોજી શિવગર જટાધારી તબ મોરલી બજાવે તબ ડમરૂ બજાવે તબ મોરલી બજાવે તબ ડમરૂ ડમરૂ ટાક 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 ડમરૂ બજાવે રે આવો શિવગર જટા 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 ધારી રે મારો શિવગર જટાધારી વાહ સંગીત વાહ જય હો જય હો. બરફી જમે કાનો એ હલવો તો રાધા રાણી રાધા બરફી में હલવો તો बीजी में कानो हलवो तो राधा रानी બરફી જમે કાનજી હલવો તો રાધા રાણી अरे बरफी में कानजी हलवो तो राधा रानी એવા ગાજાની ચલમ પીતા બાબો શિવગર જટાધારી તબ મોરલી બજાવે તબ ડમરૂ બજાવે તબ ડમરૂ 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 તબ ડમરૂ બજાવે તબ ડમરૂ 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 તબ મોરલી બજાવે રે મારો શિવગર જટાધારી अब मुरली बजावे रे मारो शिवगर जटाधारी
पहाड़ों ना जोगी अब तो बाबा जी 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 पहाड़ों ना जोगी अब तो लजा भगतो नी राखजो આવી બાળ પટુકની વિનતી મન ચરણે લેજો ધારી પવ મોરની બજાવને કટડે શું આવે કાનજી કટડે શું રાધા રાણી કટડે શું આવી કારે આવો શિવગર જટાધારી આવો શિવગર જટાધારી આવો શિવગર જટાધારી આવો શિવગર જટાધારી બોલીએ શિવગરજી મહારાજ की બહુ આનંદની સાથે આપણા રાજસ્થાનની ધરતીના પણ અત્યારે તો વર્લ્ડમાં નામ એમના કાર્યક્રમમાં પણ બે વાણી મને કરવા મળી એ ભાગ્યની વાત છે એટલે સંગીત સાઉન્ડ આ બધું જોતા નહીતર ચાર કાળીએ હું ગાઉં નહીં આટલું ઊંચું પ્રકાશભાઈના અવાજે મેં ગાયું ને અમે ચાર સફેદે ગાવાવાળા પણ જરા પણ તકલીફ ન પડીને આનંદ આવી ગયો એટલે એકવાર જયનાદ કરી અને પાછા એલાઉન્સર સાહેબને આપણે હુંફીએ નમો પાર્વતી પતિ હાર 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 મહાદેવ મહાદેવ હાર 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 મહાદેવ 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 હરિઓમ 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 મહાદેવ મહાદેવ હરિઓમ। एक बार बटुक मुरारी बापूजी के लिए जोरदार तालियां बजाओ। बहुत बेहतरीन तरीके से आपने दो भजनों की प्रस्तुति दी। बाबूजी राठौड़ के भजन की जो फरमाइश है वो यहाँ से हम पूरी करने जा रहे हैं। बोल बाबूजी राठौड़ की, दोनों हाथ उठा करके बोल बाबूजी राठौड़ की, गौ मात की। और आगे जितने भी युवा साथी है, युवा तरुणाई है, जो भारत के भविष्य है, एक बार अपने स्वयं के लिए जोरदार तालियां जो बजाओ। पीछे लोग खड़े हैं वो बैठ जाओगे अब। पीछे जितने भी सज्जन खड़े बैठ जाए। ये बटुक जी महाराज के भजन के चक्कर में आप सब लोग आगे आगे देखो बटुक जी ने कैसी कृपा कर दी देखो आप। लेकिन कोई नहीं,